सभेके जोहार। तो जे JSSC माध्यमिक आचार, उटा माने कुरमाली सब्जेक्ट कर जेतना सिलेबस माने आही, ओहेगिला आज हमरे एक धार ले देखी होलो। तो आज हमरे ओहेगिला भितरे आज हमरे जे कुरमाली नाटक आही, नाटक माने परेक लगने बिहा, ओहेटा आज हमरे देखी होला। तो आज हमरे देखब आर थोड़ेक एकर MCQ गिलाकउ देखबी। तो जे परेक लगने बिहाटा है कि न, ओइटा अनंत केसरियारे लिखले। आर अनंत केसरियार ओकर गाँव तो जानते ही है बांगलाटांड, आर बापेक नाम सोनाराम महतो, मायक नाम संजती महतो। आर एकर गाँवेक नाम बांगलाटांड, इटा कहाँ आही? माने पुरुलिया, पश्चिम बंगाले आही। तो आर एकर जनमटा हे रहिन 18 मार्च 1950 माने। तो इटा माने पहिल हमरे एकर इहा गिला जानी ली होला। इटा माने किना किना परेक लगने बिहाटाय कोन कोन मरदेक नेते माने कोन कोन बेटा छुआ है, बेटा छुआ है एकटा आषाढ़ी, एकटा उटा पढ़ुआ छुआ हेके, काशीनाथ हेके, ई पंडित, राजेन, police are रवि आषाढ़ीक संगी, आर सागर हेलाक रविक बाप, आर जेठू हेलाक काशीनाथेक बाप, आर भद्रू हेलाक फुलमणिक बाप, आर रामहरि हे डीलर हेके, आर रतन दिगमेक बेटा हेके, आर दिगम हेल गाँवेक महतो, आर हीरालाल आगुआ पेछुआ, आर नरू चोर, आर नरूकर दुइटा संगी आथिक बीरबर आर छतरू, आर रोहिना हेलाक आषाढ़ीक मामाक बेटा, आर सिदामो आगुआ पेछुआ हेके, आर जे डमना हेके, उ रतनेक संगी, आर कुइलाओ रतनेक संगी हेके, आर लगदी माने ता राजेनकर संगी हेके, आर लग सिदामेक संगी। आर इटा माने जे बेटी छुआ आहात, उटा माने सोमली आषाढ़ीक माय, फिर आषाढ़ी ई पंडित हेकी, आर फुलमणि भद्रुक बेटी, आर आजी बुढ़ी रामहरिक माय। आजी बुढ़ी कोन हेकी? रामहरिक माय। तो एबे इटा माने पहलाटा कहिला झेलदा बास थाई, माने झेलदा कर बस स्टैंड। किना हेली आषाढ़ी अपन माय संगे बस थाई पहुँचली। हाथे गागरा, सोमलीक हाथे बाझावल झोला। ताकर बादे जे आषाढ़ी कहिला ओकर माय के, ले माय, एहे जुड़ाटा बाटे हेके बसे, लेले गागरा टिके आगु तोरे धरी देले सोमली। एबे सोमली जे आषाढ़ीकर माय हेकी, ओय किना कहिला, आनिही दे, माने लेके बसली। रा एधों टुराक मोटर कतेक खने आवेक। ताकर बादे फिर आषाढ़ी आरो कहिस, माय झोलाटा दे न, बस भाड़ाटा छिनगाय के राखब, भीड़े गाँठ खजुआय बेच हेती, माने भीड़टा ओहे गाँठ खोजेला माने दिक्कत हेती कहिले, सेई जाला एखने हमरे बस भाड़ाटा छिनगाय के राखब। ताकर बादे सोमली ले, माने सोमली देले। ताकर बादे आषाढ़ी हाथेड़ाय के, आषाढ़ी उटा हाथेड़ली, माय घड़ीटी नेखी जे, पाछे गागरे भरला आसी देखी न सोमली। ताकर बादे सोमली जे ओकर माय हेकी कहिले, मोर तो आर खाए दाए के काम नेखी, झोला छाड़ी के गागरे भरे जाम, टमड़ो लेके आर नेखी कहिले। सोनारेक चौकी टाले उठारसिक। रिचिको जदि लुर करिके कोनो काम करले तो, कहले तो राग लागतो। गेली न ओतेक टाका जिनिसटी। केसे छुआ पढ़ासी? ताकर बादे फिर आषाढ़ी कहिले, जाति कहाँ? सोमली, ओहे बादिरे उड़ी गेली। आषाढ़ी, माय आपाते बिकलाएक नेहे, थिराय के ठाने हे। सोमली, फिर सोमली कहिले, ठानते रहे, गेली न जिनिसटी, जाय आरो 500 टाका दे के आरो एकटी किनी। ताकर बादे आषाढ़ी अपने कहिस, इटा मने मने कहिस, मेथरा सोनारे देखे खोजलाक देले, देखी के ओकर चौकीटाय राखले, गागरा बाछबाइये भेदालियो, कोने घड़ीटी रहिये गेली। उठाए बिसरी गेलो। ताकर बादे सदर, ताकर बादे रागे कहिस, जाहों घुरी आने जाहों तोय बसे। किना कहिले? जाहों घुरी आने जाहों तोय बसे। सोमली, फिर ओकर माय कहिले, ओकर दोकाने जदि छाड़ला ही, हेले तो आही, मन्तुक ओंय देखला ही हेले न, दोसर केवे छन करले तो गेली। जाय चाँड़े जाय, बेड़े भालो हेकत दियो भाई, एकदम माय फिर आषाढ़ी कहिले। सुगुम रहबे माय, बके लसिन पाउले हेलेइक। समली, ओ बाबा, भालो करलौ राग, भालो कहलौ राग। दे झोलाटा दे राखे, नितर घड़ी आनित के गिरा राखबे। जाय चाँड़े जाय। ताकर बादे फिर आषाढ़ी कहिले, बाप रे, मु हेले आहौ माय। आषाढ़ी हपसले पहुँचल दियोकर पास। तो ई जे आषाढ़ीटा हेके, इटा बेटा छुआ हेके। आषाढ़ी माने हाँपले हाँपले पहुँचल दियोकर पास। आषाढ़ी ठीके पाउलन कहिन। तोरा मेथरा सोनारेक दोकाने कोनो छाड़ले आइया? से तखन समलिंग कहिले, हाँ बाबा, 500 टाका दामेक एकटी हाथ घड़ी बिहा घरे देक हेकी। ताकर बादे पंडित, एहे माने समलिकर बेटी पंडित, ओंय कहिले, माय, माने माय करले या इन्ट्रा लेके। तोके दे पाठालाहु घड़ीटी? फिर आषाढ़ी कहिस, हाँ, दोकान दुआरे दाँड़ाय के तोरा के देखाय के कहल। ओहे देखियन दियो माय बेटी जाहत। बस थाई गिली ने एडिया बेसिन बाघमुंडिक सड़पे गाड़ी धरबे थी। चाँड़े जाय ले घड़ीटी, चाँड़े जाय। आर ले घड़ीटी कहलिन माने समली के देले। समलिंग फिर कहिले, दे बाबा गेंठिया बिन, काइले बिहा चुमाने देबेक, झोंकलेक। फिर पंडित, पंडित माने ओहे समलिक बेटीटी। पंडित, सोनारे तोके केसे देलु? आषाढ़ी, मोय रूपाक बिछा किने गेल रहों, काइल मोरो संगीकर बिहा। तोरा गागरा लेके बाहरालेहे, आर मोय ढुकलो। चौकी उपरे बिछा ढारते के मेथराय घड़ीटिके देखे पाउलेक। ओकरे ठिन सबे दिन कारोबार ते पत्तुकेक दे पाठालाहे। फिर समलिंग कहिले, हमरो ओकरे दोकाने और फेर करी हो, हमरा के नी पाउले किना करितेइस बाबा। आषाढ़ी कहिले, घुरा लगी देतेलिंग। पंडित, तोर घर कहाँ लागू? आषाढ़ी, तुलिन एक बांगला टांगी। समली, तोर किना नाम हेकु बाबा? आषाढ़ी, आषाढ़ी केसरियार। फिर समली कहिले, हमरा बंसियार लागी हो, मोर बेटीकरो तोरे नामटा हेकी। कोड़ाडी स्कूले छुआ पढ़ाविन मासेक 6, माने मासेक 6 ले। तोय किना करिस बाबा? फिर आषाढ़ी कहिस, मोय राँचिंग उकलाती पढ़ों, इटा दोसर खेपी बछर हेकी, तोरा घर कहाँ? फिर पंडिते कहिले, हमर घर हेकी जोजो हातु, खामारेक नाम सुनला ही, ओकरे इपारेक गाँव। ताकर बादे समली, बासे जाय के इचा के नाभब उठिनले पुरुबे बनकोचा बाटे 3 कोस। फिर पंडित, जाइहो हमराक बस आउली। अच्छा मिता, अच्छा मिता, तोर कथा मने रहती, कोनो दिन भेटाले ढेर गाल मारब, गाल मारब। जाइहो, चल माय उठे। जाइहो मिता जोहार। समली, आवबे बेटा ऊपर हेले, आवबे बेटा ऊपर हेले हमर घर बाटे। जाइहो, गेला। आषाढ़िक मेहनाल माने मने मने, माने मेहनाल मने मने कहिस, अपन मिता कतेक सुंदर छुटु मुटु कथा मिता, बेड़े सुंदर नाता। मिता जोहार, जोहार मिता जोहार, तोर कथा मोरो मने रहती। चली गेल। ताकर बादे दूसराटा आही सबरनाखा नदीकर। बाली चुड़े कुम्बा बुढ़ी बनावेस फुलमनी, पेछु बाटेले काशीनाथ पास हेले। ताकर बादे कासिंग कहिले, फूल किना करे हिस, कुम्बा बुढ़ी खेले हिस। ताकर बादे फूल माने हे जे फुलमनी कहिले, ओके फुलु कथिले, फुलु कहिले, हाँ। फिर काशी, मोके नी मेसाबे संगे? फुलु, कोन ठिन मेसाय नी पुरल आहिस? मोर मने पराने आँइखे तोही तो आहिस। तोर डहर अगरी के बसी रहले आहों जे। काशी, एई मिछली नी तोर। मोके नी देखले रहे नी पारिस। हेले नरसु कहाँ जाय के नुरा रहले बिना कही के। ताकर बादे फिर फुलमनी कहिले, फुलु छुटू दीदी घर गेल रहों। ओकर ननदेक बिहा खाए। नरसु बेसिया में मोय तोरा कुल्ही बाटे गेर रहों, तोके कही राखे, मन्तुक तोर टौआ ठेकान नी पाओलो। काइल घुरी तुराए नदी आओलो। कहाँ कहाँ नी मने मतेई खोजलो, तोर लसिन्दे नी पाओलो। काशी, नरसु मोय नी रहो, पुरुलिया गेर रहो। काइलो गेर रहो राइते घुरला। फिर फुलुई कहिले, ओतेक चाँड़े चाँड़े पुरुलिया जाइस काहे? फिर काशी कहिले, सुनले नाची उठबे। फिर फुलुई कहिले, कही देखेन मोय नाचम न किना। बिहा कथा कहलेउ नी नाचम, बुझले? फिर काशी आल, काशी कहिले, मोर चाकरी ହେଲା हि फुलु। एन्ध तोर आर मोर बिहा कोने अटकाए? बापे जदि ना करे, हमरा बिहा करिके आपन पेट पोसे पारब। ताकर बादे फिर फुलुई कहिले, मोय असन बिहा लेम नी। जे बिहा माँ बापेक आशीष नी पावाइक, उ बिहा बिहा नी गनाइक। मोय मोर माय बापेक मन मोके तो राखे हेती, तोर चाकरी हेतो, उ आशाय मोय तोके भालो बासन एखो। भालो बासाय भूखे मरिखनु बेड़े सुख, काशी बेड़े सुख। माने कहिले कि तोर नौकरी ହେଲା हे, नौकरी हेतो कहिके तोके मोय भालो नी बासन, माने भालो बासन। जदि काकरो संग दियो लगे प्रेम रहिला न कहिला तो उटाक जाला जरूरी ना लगे कि माने तो चाकरी करबे होले गा नी हेती, ओहेटा कहिले। ताकर बादे फिर काशी, एरे खेपी, उटा काथा ठानलाय कहलो, गोटा गाँवे कोने नी जाने। छुटुलेई तोर आर मोर मेल भावेक काथा। ताकर बादे फुलु कहिले, तोर कहाँ केथेक चाकरी हेलो? काशी, मोय मास्टरी पावला, एन्धा मोय पंडित कहाम। मान बाजारेक पुर्रुई एकटा छुटु स्कूले छुटु छुटु छुआ पढ़ाबिन। ताकर बादे फुलु, छुटु स्कूले छुटु पंडित हेला हिस, ताही एतिक तिड़कनी, चाकरी पाला हो, चाकरी पाला हो। चल, ढेर बेला हेरिक नदीक पानी डुबे चो। फिर काशी कहिले, संगे डुबबे तो? फुलु, संगे रहले तो नी डुबो, छाड़ी देले डुबी मरम। फिर काशी कहिले, तोके छाड़ी के मोय जे नी बाँचम फुलु। फुलु, मायरी मोर किरा? फिर काशी कहिले, तोर किरा। ताकर बादे सुरे एहेटा काशी देले, सुखे दुखे दिन राइते, संगे संगे जाड़े ताइते, रहब सतखन सुने हमर पन। फिर फुलु कहिस, संगे बाँचब संगे मरब, हाँसी खेली दिन खेहब, जीव जतेकखन सुने हमर पन, सुने हमर पन, एहे हमर पन। आर ताकर बादे दियो लगे, भालोबासा, भालोबासा, जीवन मरन, मोर जीवन मरन। ताकर बादे हीरालाल पासेल। हीरालाल, भालो कथा कहले हे, भालो कथा कहले हे काशी, भालोबासा जीवन मरन। कहबे तो तोराक बिहा कथाटा चालाओम, आगुआ पेछुआ हेवाई तो मोर काम। एसे तो मोय तोरे घर जाहों, एकटी जोहत घरे केनिया टौआ लेके। तोर जदि एहे फुलमुनिकेई बिहा करेक आहौ हेले 20,000 टाका जातौ। छाड़ उ कथा, भालोबासाकले टाका कबौ बड़ो नी हे पारे। फिर कासिंग कहिले, हीरालाल, तोय एके निकासे ढेर कही पारियाले। मयो सुनलो, एन्धा माने माने बिदाई हे। इटा जानी राखे, तोर देखल केनियाक संग मय इ जिनगानिंग बिहा नी करम। फिर हीरा कहिले, रागा हिस काहे? जाहों, कहलो तो, फुलमुनी संगे तोर कथा चालाहों। फुलु, हमर बिहाक भाबना तोके नी करे हेतु। फिर हीरा कहिले, नी करम बाबा, नी करम, तोय बाड़ी चुले कुम्बा बुढ़ी खेलते रहे, खेलते रहे नदी धारे, काँसी फुलेक मन्तुक नदीक बालिंग नी। नदी धारे काँसी फुलेक मन्तुक नदी बालिंग नी। फिर काँसी कहिले, हीरालाल। फिर हीरा, जाहों बाबा जाहों, रागा एना चली गेल। फुलु, सुनले तो, सुनले तो काँसी? काँसी, चल आइजे शिव मड़पे बिहा करब। फिर फुलु कहिले, खेपाले नो किना? काँसी, चल तबे बिहानेई मान बाजार लेले जाबो, भाड़ा घरे रहब। फिर फुलुई कहिले, तोय पंडित हेके काहे मुरुख नियर कथा कहे हिस? मोय नाढ़ाक बेटिये लागों। हमरो मान भरम आही, भाई भेयाद आहात। मोय बहराय नी जाम, बुझले? मोर कपाड़े जे आही उटाई हेती। फिर काँसी, मानुषेक अगबा कपाड़े भरसा ही नी रहे, कोसनियो करे हेक। फिर फुलुई कहिले, कोसनी करलेउ केउ बादेरेक चाँद हाथे धरे नी पारतिक। फिर काँसी आही, काँसी कहिस, किना कहेइस फुलु? फुलु, कहो हाँ तोके भालोबासों, बासते रहबों, जिउ तड़िक चल सिनाप चली गेल। काँसी, अच्छा बेजे गिरलों तो। एबेर आघु बाटे नौतनडीह बिहा घार। आनगाय आषाढ़ी समाइस आर आषाढ़ी पंडित बाहराइस। आषाढ़ी समाइस आर आषाढ़ी पंडित बाहराइस। पंडित, हे मिता जे जोहार। फिर आषाढ़ी कहिला, जोहार मिता जोहार, तोय हियाँ? भालोई हेलेक तोके पालो, बरेक तेहे पानी मागे जा हेलो। एक घटी पानी आर एकटी गिलास आनी दे लेगोम। फिर पंडिते कहिले, आरो कोनो? आषाढ़ी, आरो आर किना खोजोम? एखन एतने चाँड़े देखा जातेक मन्तुक तोय हियाँ। पंडित, एहटाई तो मोर मामा घार। माय नी कहले रहु, काइले बिहा कहिके, घड़िक कथाटा बिसरले? आषाढ़ी, जे घड़िक लाचना तोर एसन मिताके पावला आही, ओहे घड़िके बिसरबें, ओहे घड़िके बिसरबें। दे पानी आनी दे। पंडित, बेड़े पियास लागला हु निही? आषाढ़ी, मोर निही, बरेक लागला हिक, मोय तो बरेक संगी। आजुक दिन ओकर जखन जेटा चाही, मोकेई तो मुहावे हेती। फिर पंडित कहिले, तोर कोनो चाहना रहले कोने मुहातु? आषाढ़ी, तोय मोर मिताय। फिर पंडित, मोय बरके डाकेई जा हेलो। मुहा बिहा करिके घुरला आहे। एंधो सारा धोती लुट्टा हेतेक, रा पानी लेके बाहरा हूँ, संगेई बर डेरा जाब। फिर आषाढ़ी, तोय जाबे हेले लेलेई जाबे, मोय आगुआ हूँ। फिर पंडित कहिले, मोर संगे डहर चले पेछुआ हिस? आषाढ़ी फिर कहिले, पेछुआ कोई, मोय तो आगुआ हूँ। तोय आवबे। आरु गेल आषाढ़ी। पंडित, लोके बेटी छुआ संग गाल मारे छांदाय भुलोत, मिता फरकी भुलिस, उकाड़ हेकेनो सियान बुझात दाय, जाहों पानी लेके, आर गेली। ताकर बादे कुआमुड़ी कंठर तर। आषाढ़ी आर रवि डाँड़ा लात। रवि, बिदाइये कतिक देरी करता के जान? आषाढ़ी, आर किना? घार भरा नेकटा सरलेई बिदाई। फिर रवि कहिले, कोई तोर चा? मुँह धोवल पेछु चा ना हेले जुत नी लागे। फिर आषाढ़ी, आवतेक रे बाबा, आवतेक, रिचिक थिरा, जिउटी धरे ही, दतुन मागे गेल रहों खनेई मिताके चायक कथा कही रखला ही। फिर रवि कही, मिताके? ओ मोर पंडित सालीके, ओहे आवेस बेड़े मेल मायरी, तोराक बिहा मायरी, ओहे आवेस बेड़े मेल मायरी तोराक बिहा करी हिनो। फिर आषाढ़ी कहिले, मोय नी कामिया, ओय कामिया दुख हेतेक, आर मोर मिताक जीवने दुख हेतेक, मोय देखे पारम नी। पंडित दुई गिलास चा आनिके देलेन। पंडित, चाँड़े पिया आर चला। घार तो सुधा करला इहा, घार भरा नेकटा करी राखबे चला। आषाढ़ी, किना कहेस मिता, केथी घार सुधा करले इहो, एहे दुई गिलास चाय। फिर पंडित कहिला, निही, 10,000 टाका बेचारी मामाय कतेक नी मागन जाचन करिके मुहावला। एखन बेटिक बाप हेवाटाई पाप। फिर रवि, हमर बिहा टाकाक लेनदेन हेला हिक? कोई हमरा तो जानियो नहीं। पंडित, लेवैया आर देवैया जानत, आर जाने आगुआ पेछुआ हीरालाले। केनियाके जे सिकी आधली पिंधावला हाक, उ गिलाउ हमरा करे देल। फिर आषाढ़ी, मिता, बिहाने बिहाने भालोई हाँसी करले। फिर रवि, इटा हाँसिक कथा नेहे का साड़ी? ओहे तो हीरालाल डाकी हिनो आ साड़ी, हीरालाल, ए हीरालाल, चाँड़े आवबे तो। हीरालाल कुदिले पहुँचल। फिर हीरा, किना कहिए, चाँड़े कहा, चुमाने के जिनिस गिला गनी गुंथी मिलावे हेलो, सेंते तो हेती। रवि, मोर बापे मोर बिहाय कतना झोंकला है। हीरा आपने कहिस, ई गोटा हाथीटी पारिया के पुइँचे टेकले नो किना, केसे सोर हेले। फिर आषाढ़ी कहिला, किना हुदे मुँह घुरा के मंतर पढ़ेइस, फुरचा के कहें पंडित। फिर पंडित कहिला, मामाय कतना टाका देला अथुन? हीरा आपने कहिस, बाप रे, बाघिनियो आही। फिर रागे रागे कहे, 9000 जे, एहे डहर खर्चा कही के। फिर पंडित कहिला, 9 नहीं, 10,000। हीरा, बागालेउ आजकल 8-10 हजार लेहथिन, साइकिल घोड़ी बाद, तोर तो भरल पुरल घर आहु। रवि, मोर बापे मोके 10,000 बेचला है, एधम बेचल गोरु किनोया घारेई रहत, जा तोरा घार घुरी जा। हीरालाल कुद्दी के बाहराल। आषाढ़ी, आर तोय? फिर रवि कहिला, मोय मोर ससुर घरे बागाल खाटम, जेदिन नेगे निहि निष्ठा घार भरे पारम, ओहे दिन बिदाई लेके आपन घर जाम। पंडित, तोर मामा घरे बागाल नी रहे देबे? पंडित, तोर एसन लोकेक बागाल निहि, जामाई आदरे राखबो। तोर एसन बर पावला है दीदी, बेरे भागमानी हेकी मोर दीदी, बेरे भागमानी हेकी। हीरालाल आर सागर हड़बड़ाले पहुँचल। सागर, ई किना बेटा, तोय जे नी जाबे सुनो हो, लोके किना कहता, मोर मान भरम। रवि, लोके कहता सागर मातन 10,000 ओकर बेटा के सागरे डुबा देलिक। हीरा, चालानो बिदाईक बेरा हेक। रवि, आगु 10,000 टाकाटा घुराव, पेছু बिदाई लेम। फिर सागरे कहिला, मोय 9000 झोंकला हूँ, 1000 हीराय लेला है दलाली गाइजे। आषाढ़ी, हमरा के हाटेक गोरु काड़ा बुझला या नहीं? फिर सागरे कहिला, 6000 घारे आही, डोम डाहाल बास भाड़ा करी के 3000 भांगला आही। आषाढ़ी, ए हीरा, तोर 1000 टाकाटा? फिर हीरा, संगे आही ले, जेब ले बाहरा के देलिक। रवि झोंकी के, जा बाप, टाका आने घार। सागर, घारे की मुहाला हेक, खोजे हेती। पंडित, आर खोजे गेले कतेक, भोजकटो उठा खोजे आही जाने। सागर कहिला, च बेटा बिदाई ले, मोय परसु बहरतेक दिने तोर ससुर के टाका घुरा देबे। फिर रवि कहिस, ठीक तो, नितर बहरतिया संगे मोयो घार लेक बाहराम। फिर सागर ओकर जे बाप हेके रवि कौन कहिस, ओसन नी हेते, देखि लेबे, ठीके घुरा देबे। आर आज ले मोय किरा खाओ जे बिहाय पन लेवैया देवैया हेतेक उ बिहा घरे मोय पानी नी हेटम आर जाबो नी करम, चली गेल। ताकर बादे आषाढ़ी, बा खुड़ा, नामेक जोखेई ढेउ फेंकला हिस, एन्धो तोय किना करबे हीरालाल? पंडित, सुयेरे की गु खाय छाड़त? हीरा, एतेक अपमान मोय आर डाँड़ाम नहीं, चली गेल। फिर रवि, जाय मन्तुक मोर संग आर मुँह ना देखाइस। पंडित, सुनर रहों दिदिक बरटा बेरे भालो हेके लागे, आज देखलों भालो नहीं, बरटा ढेरे भालो। फिर रवि, ओकर ले भालो लागिस तोय, मोर आँख फुटाय देले। ए साली पंडित, एकटा कथा कहबो? फिर पंडित कहिले, कहे बहनोई। रवि, मोर ए संगीटा संग बिहाले दियो मिता बेड़े साजबे हे रूप गुने। ताकर बादे पंडिते कहिले, धेत, माने लाजाय के चली गेली। रवि, भूल कहलो न किना आषाढ़ी? आषाढ़ी, भालोटा कोने नी खोजे, मन्तुक सबे भाग्येक कथा। रवि, चाल एन्धो घार बरा नेकटा करे जाब। आसाड़ी चाल दियो चली गेला। एबे तुलिन बस थाई। हीरालाल आर जेठू संगे संगे आवला। हीरालाल, बुझले न खुड़ा, एसन घार माने दिया लेके ढूढ़ी भुल्लो खोजी नी पाओबे। लोआ दागे परान महतो घार। जाता कथा हेके। ताकर बाद फिर जेठू कहिस, सभे तो बुझलो, मन्तुक रोपनी बेटीक बिहा ना हेले काशीनाथे बिहा करत नहीं। आगु ओकर बर खोजी ही। ताकर बादे हीरा, खोजबे रे बाबा, खोजबे। अकुते कहाँ मुहाँ लाहे। दिन लागते मन्तुक ताकर आगु एकटा काम करी राखे खुड़ा। जेठू, किना करम कहे? ताकर बादे हीरा, भद्रू मसाक बेटी फुलमणि संग काशीनाथेक मेल भाबटा गुचावे हेती। नितर रोपनीक बिहा हेलेउ काशीनाथेक बिहा परान महतोक घारे देव नी पारबे सिक। फिर जेठू कहिले, छुटुलेइ ओराक मेल भांगा दाय हेती। हीरा, हेले गेलो ओहे 20,000 टाका। एहे कय दिन आगुटाए सबर नाखाए दियोके भेटा दियोन। भालो कहे गेले न मोकेइ बेछन्त करी देला। हाँ देख, दियो हिंदेइ आव होत। चाल, माने शिबुक चा दोकान ढुकियो आर लुकाब। ताकर बादे जेठू चाल चाँड़े कहली आर दियो चली गेला। काशी आर फुलमणि गाल मारले पहुँचला। फिर काशी कहिला, तोर मनटा एतेक हेंज काहे फुल? मोय तो जिनगानिक लेखे नी जाहोन। चाकरी करे कोने नी बाहिर जाय। फुल, मन्तुक आज मनटा खुड़किस। एसन लागिस, जानबे जिनगानिक लेखे मोर जीवन ले बाहरा जाहिस। काशी, तोर संग छाड़ा हेके जे मोय बाँचे पारम नी, तोय जे मोर जीवन। फुल, ओहे तेही तो डर लागेस, हमर भालोबासाके केउ नेजराबे थिक न किना। काशी, संगे तो जाबे नहीं, रोपनीक बिहा हेवे देही, ओतना दिन धीरजाए, भालोबासाक मरन नेखिक, बास आवलेक जाहों, जुत से रहबे गेल। फूल, एबे फुलमणि, जाकर पिया परदेसे, ओय जुत सिर केसे रहो? मोके तोय जेसने राखिस भगवान, मोर मनेक धनटा भालो राखी दिस। हेंट मुड़ाली थोड़के पेछू चले मुहाली आगू बाटे जेठू डाँड़ाल। जेठू, कहाँ गेल रहिस बेटी फुलू? फूल, दोकान सौदा करे। जेठू, कोई सौदा कोई? सुधा हाथ देखाऊ। फिर फुलू कहिला, साबेक दोकानटा लगावो लाहिक। जेठू, हाथेक ओड़े कि सुरुज लुकाय बेटी, तो नांगसा करे हिस। काशी तो गेल नहीं, देखा हेल रहो? फुलू हेंट मुड़ा के हँ। जेठू, आर कोनो दिन देखा करिस ना। फूल, काहे? जेठू, बौना हेके हाथे चान धरे खोजाटा बेड़े भूल। भालो काम नी करे हिस। फूल, कोनटा भालो नी करलो? जेठू, मेल भाब राखाटा भालो, मन्तुक समाने समानेই भालो। तोर पढ़ा लिखा नेखो, ओय पंडित हेके। घारे दुआरे हमर संग जोड़ नी हेबे। फिर फुलमणि कहिला, भालोबासा हिनो उचो पढ़ा बिन पढ़ा जात कुलमान बुझेक नी। जेठू, माने उ हेले तो हमर घर ढुकबे करबे। फूल, डरा हिस काहे? नाढ़ा करे बेटी लागो, मन्तुक बापेक ओतेक भारी नी हेला हूँ, घार ले धोकली बहरा देत। काशीनाथ के भालोबासते रहमिक जिनगानी, गजाय ढुके नी जाम। जेठू, ओकर भालो नी खोजिस नी? फुलू, ओकर भालो तेहे जीव दे नी पेछुआम। कोहे किना करे हेती? जेठू, ओकर संगे देखा करिस ना, मेल राखिस ना, ओय जेठिन बिहा करताक 20,000 टाका पावताक, ओतेक टाकाटा ओकर घुसा देबसिक। कोहे? फिर फुलमणि, निही ओय आरो सांगी पावोक। फुले फरे झबरोक, मयो बुझि गेलो, भालोबासाले टाकाक दाम ढेर सांगी, ढेर सांगी। लर छपछपालिक कुदि गेली। हीरा पहुँचल। हीरा, आगू नी बुझिके पेछू कांदिके किना लाभ? मोर बेटा पंडित हेला हे, हजार बिसेक पन तो पाउबे करताक। टाका सुधाई टाका। ई जुगे जाकर टाका नाई, ओकर जीवन मिछा। फिर हीरा कहिस, बा खुड़ा पाडला आहिस, जीती गेले जीती दियो, चली गेला। तो आजुक जे वीडियोटा रही, इटा हमरे तो एबेर हमरे थोड़े एकर MCQ question गिला देखि होला कि किना किना एकर आंसरटा हे पारे। तो एकर पहला क्वेश्चन हेके, पहला क्वेश्चन कहिले कि आषाढ़ी कौन हेके? आषाढ़ी कौन हेके? एकटा पढ़ुआ हेके, न पंडित हेके, न रविकर बाप हेके, न काशीनाथकर बाप हेके। तो जे आषाढ़ी हेके न, आषाढ़ी किना, ओहे तो उकलाती पढ़े, एखन दोसर खेपी यहाँ कहलाक राँची माने, तो आषाढ़ी किना हेके, आषाढ़ी एकटा पढ़ुआ हेके। सेई जाला इटाकर आंसर हेतै option number A टा पढ़ुआ। कोनटा? Option number A टा पढ़ुआ हेके। एबेर क्वेश्चन नंबर दूसरा देखि होला, इटा किना कहिले काशीनाथ कौन हेके? इटा किना कहिले काशीनाथ कौन हेके? तो काशीनाथ कौन हेके? काशीनाथ पढ़ुआ हेके, न पंडित हेके, न रविकर बाप हेके, न आगुआ पेछुआ हेके। तो काशीनाथ, ओहे काशीनाथ तो ओकर इहा ते ई मास्टर ହେଲା, छुटु छुटु छुआ पढ़ाइयन नी कहला, तो उ किनो कौन हेके? काशीनाथ पंडित हेके। तो एकर ऑप्शन गिला देखि होला, पढ़ुआ हेके, न पंडित हेके, न रविकर बाप हेके, न आगुआ पेछुआ हेके। तो ई कौन हेके? ई पंडित हेके। सेई जाला इटा आंसर हेले option number B टा। एबेर क्वेश्चन नंबर तीसरा माने देखि होला, राजेन किना हेके? राजेन किना हेके? पढ़ुआ हेके, न पंडित, न रविकर बाप, न पुलिस। तो राजेन पुलिस हेके। इटा एखन हमरे नी पालाई हो, लेकिन राजेन पुलिस हेके, सेई जाला इटाकर आंसर हे जाती option number D टा। उटा आघु बाटे आही। एबे क्वेश्चन नंबर चौथाटा, रवि काकर संगी हेके? रवि काकर संगी हेके? आषाढ़ीकर, न जेठूकर, न काशीनाथकर, न दिगमकर। तो रवि काकर संगी हेके? तो ई रविटा, ई रवि हेके संगी, आषाढ़ीक संगी हेके। सेई जाला इटाकर आंसर हेले option number A टा, क्वेश्चन नंबर 4टा। एबे क्वेश्चन नंबर 5 देखि होला, इटा माने किना कहिले? रविकर बापकर किना नाम हेके? तो रविकर बापकर किना नाम हेके? सागर हेके, न जेठू हेके, न काशीनाथ हेके, न दिगम हेके। तो रविकर बापकर किना नाम हेके? एकर बापकर नाम हेके सागर। सेई जाला इटाक आंसर हेले option number A टा। क्वेश्चन नंबर 6टा देखि होला, काशीनाथकर बापकर किना नाम हेके? काशीनाथकर बापकर किना नाम हेके? सागर हेके, न जेठू, न काशीनाथ, न दिगम। तो जे काशीनाथ हेके, ओकर बापकर नाम हेके जेठू। सेई जाला इटाक आंसर हेले option number B टा। एबेर क्वेश्चन नंबर 6 नंबरटा देखि होला। फुलमणिकर बापकर किना नाम हेके? सागर, न जेठू, न काशीनाथ, न भद्रू। तो फुलमणिक बापेक किना नाम हेके? फुलमणिक बापेक नाम हेके भद्रू। सेई जाला इटाक आंसर हेले option number D टा। क्वेश्चन नंबर 7, आगु बाटे उटा हमरे पढ़ब, से तखन जानब कि डीलरकर बापकर किना नाम हेके। इटा क्वेश्चन नंबर 7 टा माने जे डीलर हेके, डीलरक बापटा नी हेते, खाली डीलर हेते। डीलरकर किना नाम हेके, क्वेश्चन हेके, क्वेश्चनटा। डीलरकर किना नाम हेके, किना नाम हेके? सागर हेके, न जेठू, न रामहरि, न भद्रू। तो ई डीलरटा किना नाम हेते? ई डीलरटाक नाम हेके रामहरि। सेई जाला इटाक आंसर हेले option number C टा। एबेर क्वेश्चन नंबर 8, इटा माने देखि होला। रतनकर बापकर किना नाम हेके? सागर हेके, न जेठू हेके, न दिगम हेके, न भद्रू हेके। रतन कौन रहे? उ दिगमेक बेटा रहे, तो ओकर बापकर नाम हेले दिगम। सेई जाला हियाँ किना पुछले हे, रतनकर बापकर किना नाम हेके? एकर बापकर नाम हेके दिगम। सेई जाला आंसर हेते option number C टा। क्वेश्चन नंबर 9 टा किना कहिला, दिगम कौन रहे? दिगम कौन रहे? उ पढ़ुआ छुआ रहे, न पंडित रहे, न गाँवकर महतो रहे, न आगुआ पेछुआ। तो जे दिगमटा रहे न, उ गाँवकर महतो हेके। सेई जाला इटाक आंसर हेते option number C टा। क्वेश्चन नंबर 10 देखि होला, इटा माने किना कहिले, आगुआ पेछुआटाक किना नाम हेके? तो हियाँ दुईटा आगुआ पेछुआ, तो एकटा सिधाम हेके आर एकटा हीरालाल हेके। तो एकर ऑप्शन गिला देखि होला, सागर, जेठू, दिगम आर हीरालाल। तो इटा कौन हेके? इटा हीरालाल हेके। सेई जाला इटाक आंसर हेले option number D टा। क्वेश्चन नंबर 11, चोरटा किना नाम हेके? तो इटा हमरे आगु बाटे पढ़ब, से तखन एकटा चोर आत, उ चोरटाक नाम हेके नरू। आर ओकर दुइटा संगी आथिक, एकटा बीरबल आर एकटा छतरू। सेई जाला एकर ऑप्शन गिला देखिलो, नरू न सिदाम न कुइला न सागर। तो चोरटाक नाम हिके नरू, सेई जाला इटा आंसर होले option number A टा। एबे देखो क्वेश्चन नंबर 12, नरू कर संगी कर किना नाम हेके? नरू कर संगी कर किना किना नाम हेके? तो बीरबल आर छतरू नरू कर संगी रथिक। सेई जाला इटा आंसर होते option number C टा, दियो। एबेर क्वेश्चन नंबर 13, आषाढ़ी कर मामा कर बेटाक किना नाम हेके? सागर हेके न जेठू हेके न रोहिना हेके न हीरालाल हेके? किना पुछले इटा, आषाढ़ी मामाक बेटा, आषाढ़ी मामाक बेटाक नाम हेके रोहिना। सेई जाला इटा आंसर होले option number C टा, रोहिना। क्वेश्चन नंबर 14 देखियोला, इटा किना कहिले, रतन कर संगी कौन कौन रथिक? तो डमना आर कुइला, इगला दियो रतन कर संगी रथिक। तो डमना, कुइला, दियो आर न सागर। तो इटा आंसर हे जेते option number C टा, दियो। एबे क्वेश्चन नंबर 15, भद्रुक बेटी कर किना नाम हेके? तो हे भद्रुक बेटी, एकरे नाम फुलमनी हेके। जाकर ओहे काशीनाथ, ओहे ओकर दियो लगे भालोबासाटा रहेन। तो भद्रुक बेटी कर किना नाम पुछले, समली न फुलमनी न आषाढ़ी न एकोटा नहीं। तो एकर बेटी कर नाम हेके फुलमनी। सेई जाला आंसर होले option number B टा। क्वेश्चन नंबर 16 देखियोला, एटा आखिरी हेके। इटा माने हमरे आरो एकर बाटे आगु बाटे पढ़ले जा पार, एकर MCQ question देखले जा। आषाढ़ी कर माय कर किना नाम हेके? तो आषाढ़ी कर माय कर समली न फुलमनी न राधा न एकोटा नहीं। तो आषाढ़ी कर माय कर नाम हेके समली। सेई जाला एकर answer option number B टा हेले। तो आजुक वीडियोटा हमरे हियाँ सिराई होला। हमरे उम्मीद करब कि वीडियोटा तोहरे के बेस लागतुन, आर केसन लागलन तोहरे कमेंट माने लिखी के कहि देबे हन। सबे के बहुत बहुत धन्यवाद रहती, आर सबे के पढ़ते रहो।